देख सकथो संगवारी हो, ताबड़तोड़ फिल्म ह चलत हावय, अतना भीड़ हे, पूरा गंभीर से भीड़ हावय, अतना माहौल हे। बहुत अच्छा, बहुत पारिवारिक पिक्चर है, बहुत अच्छा है, सुपरहिट है, बहुत अच्छा गाना भी है। अरे दारू नहीं चढ़े तो मैं थोकिन झमले झमा झमले नाच लेता हूँ, ऐसे करके भैया। तो संगवारी हो, ताबड़तोड़ माहौल रहिस, देख सकथव खचाखच पूरा गाड़ी मन ह पूरा जाम हो गए हे। अतना ताबड़तोड़ फिल्म चलत हावय मोर छइयां भुइयां 3। छइयां भुइयां अउ खचाखच भीड़ हावय प्रभात टॉकीज ह। अउ फिल्म के दूसरा शो चालू होए तब ले अतना देख सकत हव कतना भीड़ हावय। सब पब्लिक मन ह आहा घाम म एकदम आए हावय 12 बजे। चारों मुड़ा देख सकत हव अतना भीड़, रेंगे के भी जगह नहीं संगवारी हो, अतना हे भीड़। अउ ताबड़तोड़ माहौल चारों मुड़ा। फिल्म चलत हावय मोर छइयां भुइयां 3, ताबड़तोड़ एती पोस्टर भी लगे हावय। अतना भीड़ आहा घाम म, अउ सब भैया मन गाड़ी धर धर के अब फिल्म देख के निकलत हावय। भैया पिक्चर तो मजा आ गया, तबाही। आओ। देख सकथव संगवारी हो, लकड़ धकड़ सब झन आहा घाम म सब लकड़ धकड़ फिल्म देखे बर आवत हे। और आहा गर्मी म पूरा दीदी बहिनी मन ह पूरा फिल्म देखे बर आहे। तो का बोलना चाहत हो दीदी हो अभी? हमन कुछ नहीं बोलत भैया, पिक्चर देखे ला आए हन छत्तीसगढ़िया। कोन ला देखे बर आए पिक्चर म? दीपक साहू ला। दीपक साहू? हाँ। हीरो हीरोइन मन ला? हाँ। अनुज शर्मा। हाँ। का पिक्चर देखे बर आए? छइयां भुइयां। तो आप मन ला कैसे लगा दीदी, अभी पहुंचे हवा? अभी तो बहुत खुशी, बहुत अच्छा लगा, जाके पता चली। मूवी देखे के बाद लइका मन भी आए, देख सकत हव, बहिनी मन पूरा पहुंचे हवा। बहुत अच्छा लगा था। हाँ। कहाँ से आप? रायपुर लाखे नगर से। अच्छा। तो आप मन ह का देख के फिल्म देखे बर आए? छइयां भुइयां 2 ला देख के आए हन। हीरो ल देखे ला धुन हीरोइन ला? हीरो ला। हीरो ला? हाँ। भीड़ के बारे में अतना। बहुत भीड़ है भाई, हद से ज्यादा हाउसफुल चलत है हमर पिक्चर ह। हाँ। और मैं एक खुद आर्टिस्ट हूँ, पिक्चर में काम करता हूँ, फाइटर हूँ और टेबल मास्टर हूँ। तो संगवारी हो, इंटरवल के समय हो गए, दूसरा शो, अउ ताबड़तोड़ भीड़ भी हावय। सब झन आधा अभी पिक्चर ला देख रहे हावय, इंटरवल में निकले हावय, इंटरवल में निकले हावय, आधा ल देख रहे हो पिक्चर ला, कैसे लगत है अभी आधा में? बहुत अच्छा लगिस हे, बहुत मस्त रहिस हे, थोड़ा कॉमेडी रहिस हे, मस्त लगिस हे, पर जैसे भी ठीक रहिस हे। समझ आवत है अभी फिल्म आधा हो चुके सब? हाँ, बहुत मस्त समझ आइस हे। कैसे लगिस दाई पिक्चर ह? बने लगिस बेटा। कौन सा गाना हो अच्छा लगिस हे? सब गाना अच्छा लगिस। आप मन बताओ दीदी, फिल्म देख रहे हो, कैसे लगिस? बहुत अच्छा लगा। कैसे लगिस दाई पिक्चर? अच्छा लगिस, अच्छा लगिस, बहुत बढ़िया। काखर रोल अच्छा लगिस हे? ये दद्दा, ये शर्मावत देख सकते हो क्या? बहुत अच्छा, बहुत पारिवारिक पिक्चर है, बहुत अच्छा है, सुपरहिट है, बहुत अच्छा गाना भी है। या अब ये छइयां भुइयां सब कॉपी है, और जो मेन हीरो हीरोइन है दिखा है फोटो में, वो 1 मिनट के रोल है, ओकर बाद है नहीं। वो दारू नहीं चढ़े वाला बस बने लगिस भैया। अच्छा सुनावा ना, गुनगुनाते थोड़ा, गुनगुनाना। अरे दारू नहीं चढ़े तो मैं थोकिन झमले झमा झमले नाच लेता हूँ, ऐसे करके भैया। फिल्म मस्त है, देखे लो अपना फैमिली के साथ। के नंबर देना चाहत हव? एमे 5 नंबर। बहुत अच्छा लगिस हे। आओ डबल देखे बर। हाँ, हाँ। हाँ। कौन गाँव ला रहे? मैं चंगोरा भाटा से आ हूँ। अच्छा। आओ, आओ डबल देखे बर, अच्छा लगिस पिक्चर। तो कैसे लगिस दीदी? मोला बहुत अच्छा लगिस पिक्चर। लकड़ धकड़ जावत है एकदम। मैं हैदराबाद में रहता हूँ, खाली पिक्चर देखे बर रुके रहे हूँ, कल मोर वापसी ट्रेन है। हाँ। कैसे लगिस दीदी? Superhit, superhit. बहुत अच्छा लगिस। कौन सा गाना अच्छा लगिस? भुला गेन गाना। गाना लगा, भुला गेन। बहुत अच्छा लगिस। काखर रोल अच्छा लगिस? दिल है बहुत अच्छा लगिस। आओ दीदी, कैसे लगिस हे? एकदम मस्त है पिक्चर। कौन सा गाना अच्छा लगिस हे? सब गाना अच्छा है। रोल मन ह कैसे लगिस हे? बहुत बढ़िया। बहुत बढ़िया, मन खुश हो गया। देख सकत हो संगवारी, चारों मुड़ा ताबड़तोड़ भीड़ हावय प्रभात टॉकीज। जब तीसरा शो चलत रहिस हे, फुल क्रेज हावय, चारों मुड़ा भीड़े भीड़ हावय। देख सकत हो, सब झन अभी फिल्म देख के जावत हे। बहुत ही हाउसफुल चलत हे फिल्म ह। मोर छइहां भुइयां 3 ह सब भाई, लगातार आदमी मन आवत हे, जावत हे, अतना अच्छा जावत हे, पिक्चर देखे ल दिन भर। आओ, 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 आओ। बहुत सुपर हिट। ऐसे? काल हुआ वो भाई। हाँ। एक बार देखे, तीन बार और देखबो गा। ऐसे? एक्टिंग बहुत अच्छा है। तो अउ आहू दीदी फिल्म देखे बर? और आएंगे दोबारा जब खाली होगा तब, अभी बहुत भीड़ है। ऐसे? पसंद आवत हे फिल्म? हाँ, हाँ, पसंद। अच्छा है पिक्चर। Audio Jungle.